होप के इहो भी तव्हांखे क्लियर थी चुको हूंदो। ओके, एंड देन तव्हां अची वेंदा सिलेक्ट वारे ऑप्शन ते। सो हिते तव्हांखे सभु जो सभु जेके आहिनि उहे हिन जा ऑप्शंस नज़र ईंदा, हर तरह जा जेके अवेलेबल आहिनि इनपुट फील्ड्स जे अंदर। सो राइट नाउ असां हिकिड़ो ॿिए इनपुट फील्ड ते हलिया था अचूं। फॉर्म फील्ड चवणु वधीक बहितर रहंदो। तो उन जे अंदरि असां छा था करियूं, लेट्स से ही div ब्लॉक खे आउं ख़तमु करे थो छॾियां ऐं ऑप्शन ॾियां थो लेट्स से सिलेक्ट, ऐं सिलेक्ट जे अंदरि मल्टीपल ऑप्शंस ॾेई थो चाहियां। ऑप्शन 1 इज़ लेट्स से मेहरान, option 2 is let's say civic, then once again option 3 is CD70. So that are simple sa options, and then ऐं हिते हलियो थो चाहियां, हिते जेकॾहिं क्लिक कंदुसि त तव्हांखे हिकिड़ो फील्ड नज़र ईंदी जंहिं मां तव्हां या त सिविक सिलेक्ट करे सघो था या CD70 सिलेक्ट करे सघो था। अहिड़े ई नमूने सां हिन जे मथां आउं जेकॾहिं लेबल लिखी छॾियां ऐं लिखां हिन जी ID आहे कार्स, ऐं लेबल जे अंदरि बि लिखी छॾियां कार्स, ऐं हिते लिखां लेट्स से सिलेक्ट योर vehicle, and then ऐं हिते अची करे हिकिड़ो बटन ठाहे छॾियां ऐं उन जे अंदरि लिखां सबमिट। त अहिड़े नमूने सां बटन ते क्लिक करण खां पोइ इहा डेटा मुंहिंजी इनपुट फील्ड जे अंदरि हली वेंदी। पर हाणे हिननि खे एक्सेस करण जे लाइ वंस अगेन मूंखे नेम जूं फील्ड्स डिफाइन करणियूं पवंदियूं, हिते वैल्यूज़ ॾियणियूं पवंदियूं। सो आउं जेकॾहिं हिन खे रीलोड करियां, लेट्स से हिन खे ख़तमु था करियूं, रीलोड था करियूं, त तव्हांखे नज़र ईंदो सिलेक्ट योर वेहिकल, ऐं इन ते आउं हिकिड़ो ॿियो कमु करे थो वठां, इन जो नेम थो ॾियां वे VEH, ऐं इन जूं वैल्यूज़ बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे डिफाइन करणु लाज़िम आहे। सो मेहरान जे लाइ आउं लिखां थो मेहरान, सिविक जे लाइ आउं लिखां थो सिविक, ऐं CD जे लाइ आउं लिखां थो CD। हाणे जेकॾहिं आउं हितां खां लेट्स से CD सिलेक्ट कयां ऐं सबमिट करियां त तव्हांखे नज़र ईंदो वेहिकल इक्वल्स टू CD। अगरि हितां खां सिविक सिलेक्ट करियां त हिते तव्हांखे नज़र ईंदो VEH इक्वल्स टू सिविक, ऐं जेकॾहिं आउं मेहरान सिलेक्ट करियां त तव्हांखे नज़र ईंदो VEH इक्वल्स टू मेहरान। पर जेकॾहिं तव्हां चाहियो था त जीअं आउं रीलोड करियां त उन वक़्तु CD70 पहिरें नंबर ते नज़र अचे, न कि मेहरान नज़र अचे। त उन जे लाइ तव्हां छा यूज़ करे सघो था, तव्हां हिन ते लिखंदव लेट्स से सिलेक्टेड ऐं रीलोड कंदा, ॾिसो CD70 इज़ सिलेक्टेड। पर जेकॾहिं तव्हां चाहियो था त पहिरियां सिविक नज़र अचे जीअं असां रीलोड करियूं, त तव्हां सिविक वारे ऑप्शन ते सिलेक्टेड लिखी छॾींदा, इन खे रीलोड कंदा, देयर यू गो, हाणे तव्हांखे सिविक वेठो थो नज़र अचे। अहिड़े ई नमूने सां तव्हांजो हिकिड़ो ॿियो ऑप्शन ईंदो आहे ऑप्ट ग्रुप, ऐं जेकॾहिं आउं ऑप्ट ग्रुप जे अंदरि इन डेटा खे पेस्ट कराए छॾियां, लेट्स से कंट्रोल V, and there you go, and हिन जे अंदरि आउं लिखां थो लेट्स से legend or label is vehicles, and let's reload it, ऐं तव्हांखे नज़र ईंदो त ही जेको आहे उहो vehicles जो ऑप्शंस आहिनि। सो आउं अची थो वञा लेट्स से हिन वारे ऑप्शन खे खणी करे आउं हिकिड़े ॿिए ऑप्ट ग्रुप में थो विझां, हिकिड़ो ॿियो ऑप्ट ग्रुप थो ठाहियां OPT ग्रुप, ऐं उन ऑप्ट ग्रुप जो जेको लेबल आहे उहो ॾेई थो छॾियां लेट्स से लेबल इक्वल्स टू मोटर्स, वेहिकल्स आहिनि, ही मोटर्स आहे, ऐं मोटर्स जो एम लेट्स से आउं वॾो थो करे छॾियां। एंड हाणे जेकॾहिं आउं चेक करियां त तव्हांखे नज़र ईंदो वेहिकल्स में असां वटि मेहरान ऐं सिविक आहे, मोटर्स में पाण वटि CD70 आहे। सो अहिड़े नमूने सां तव्हां हिन लिस्ट खे सिलेक्शन सेक्शंस जे अंदरि बि डिस्ट्रीब्यूट करे सघो था।